आहो, उत्थै बंदे उत्थै दिक्खने जाने। ओह् जेह्ड़ा खूह् ऐ, इत्थै बने दा। ते जो गंद मंद ऐ, सारा माल जा दा। कोई ओह् निं इद्धर जा दा माल सारा। एह् नाले बना पक्के, पैंथ पर ओह् माल इ'यां। अच्छा। एह् दिक्खो, साल एह् होई गेआ, पर एह् बी निं दिक्खना कोई। साल एह् होई गेआ, कोई दिक्खन गै निं आया। होर उं'दे अफसर बी आए मौके पर, केइयें दस्सेआ बी ऐ, पर कोई कार्रवाई कीती निं, पता निं केह् गल्ल। है निं। नमस्कार, तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी ते अ'ऊं आं थुआढ़े कन्नै रंजीव मेहता। इस बेल्लै अस आं जांडी ग्रांऽ दे बिच। एह् हीरानगर दा इक बड़ा धार्मिक ग्रांऽ ऐ जांडी, जेह्दा दूर दूर तक नांऽ ऐ। एह् इक जगदम्बनी गंगा इत्थें बगदी ऐ और बड़ा गै पवित्र स्थान ऐ जित्थें अस पुज्जे दे आं। पर गल्ल करचै इत्थों दी सड़का दी, जेह्ड़ी मेन सड़क ऐ, जेह्ड़ी दयाला चक्का कटल चौक तक ही, एह् कोई 3 साल पैह्लें एह् बनी ही। कोई 22-23 करोड़ रपेऽ दा एह्दा उसलै प्रोजैक्ट हा ते एह् इस सड़क दा चौड़ीकरण दा निर्माण होएआ हा। इस पुआइंट पर जित्थें अस खड़ोते दे आं, जांडी दा मेन पुआइंट ऐ, जांडी जेह्ड़ा ग्रांऽ ऐ, ओह्दा एह् मेन पुआइंट ऐ। एह् सड़क इत्थुआं हीरानगर जेह्ड़ा तसील हैडकुआर्टर ऐ, सब डिवीजन हैडकुआर्टर ऐ, उत्थुआं एह् बाकी बार्डर दे इलाकें गी, इस लौंडी दे इलाका जेह्ड़ा कोई इद्धर कोई 2-3 दर्जन पिंड पौंदे न और सांबे जिले गी बी एह् रस्ता जेह्ड़ा जुड़दा ऐ। आओ सनाने आं तुहानू इत्थूं दी गल्ल, क्योंकि गल्ल करचै कि विकास दी, ते विकास ते सरकार दावे करदी कि बड़े बड़े असें कराने आं, पर इत्थूं दा विकास में तुहानू हून दस्सना चाह्ङ। एह् इक रस्ता ऐ, इक साइड एह् मेरे खब्बे पास्सै इक म्हल्ला पौंदा, बड्डे बड्डे घर न इत्थें, पूरा म्हल्ला ऐ जेह्ड़ा ओह् इत्थें पौंदा ऐ। और जेह्ड़ी सड़क ऐ, उस सड़का पर अस खड़ोते दे आं। इस सड़क गी में कैमरामैन गी आखग कि पैह्लें मेरे खब्बे पास्सी दा पैन करियै एह् जेह्ड़ा पानी दा निकास ऐ, एह् दस्सो, क्योंकि लोकें दे घरा दा पानी बी ते औना ऐ। नेईं, जेह्ड़ा पानी ऐ ओह् सारा सड़का पर औने कन्नै एह् इत्थें सड़का पर बड्डे बड्डे खड्डे जेह्ड़े पेदे न, क्योंकि जिसलै बी इत्थें कोई दोपेहिया वाहन खासकर जिसलै बी औंदा ऐ ते उ'नेंगी इत्थें लंघने गी इन्नी ज़्यादा तकलीफ होंदी ऐ कि इत्थें बड़े सारे ऐक्सीडैंट अदुआं दे होए न, केई लोकें दियां लत्तां बाह्मां बी भज्जियां। ते केई बारी विभाग गी इ'नें लोकें, म्हल्ले आह्लें बी आखेआ, भला एह् इत्थें महाराज इसी ठीक कराओ। एह्दा जेह्ड़ा में इत्थें आइयै जेह्ड़ा दिक्खेआ, इत्थें मेन जेह्ड़ा इत्थें कारण ऐ, ओह् ऐ कि इस सड़का दे कंढै पानी दे निकास आस्तै जेह्ड़ा नाला बनना हा, ओह् नाला निं बनाया गेआ। इस नाले दी बजह, दिक्खो, इक हून गड्डी आई ऐ, हून एह् गड्डी इत्थुआं लंघनी ऐ, किन्नी मुश्कल ऐ इसी। इन्न बिल्कुल स्पीड अपनी स्लो करियै ते इस खड्डे दे बिच्चा कड्ढने पवा दी, जिस कारण इत्थें पानी जेह्ड़ा सड़का पर आई गेदा। जिसलै सड़का पर पानी आई जंदा, में कैमरामैन गी आखगा इसी क्लोज करियै दस्सो कि'यां पानी जेह्ड़ा सड़का पर बगा दा, ते जेह्दे कारण एह् इत्थें बड़ी आवाजारी जेह्ड़ी लोकें आस्तै बनी गेदी ऐ। दिक्खो, इत्थें इक एह् यात्री वाहन जेह्ड़ा इत्थों लंघना ऐ इस खड्डे बिच्चा, दिक्खो किन्ना जिसलै इत्थें स्लो करियै लंघने पौंदा, क्योंकि इत्थें जेह्ड़ा ऐ इं'दे बास्तै लंघना बहुत ज़्यादा मुश्कल ऐ, क्योंकि खड्डे जेह्ड़े इन्ने न और लोकें गी बड़ी तकलीफ होंदी। गल्ल करचै कि दिनें ते चलो इसलै बड़ी सूरजा दी रोशनी ऐ, लाइट इत्थें पूरी ऐ ते लोक दिक्खियै लंघी सकदे, पर जिसलै रातीं दा टैम होंदा, जिसलै न्हेरा पेदा होंदा, ते इत्थें लंघना बड़ा ज़्यादा मुश्कल होंदा। और इत्थें साढ़े कन्नै इत्थें लोकल लोक बी हैन, इत्थों दे जेह्ड़े रौह्ने आह्ले, खासकर इस म्हल्ले दे लोक न, और एह् जेह्ड़े इत्थों दे, जो बी इत्थों दे रौह्ने आह्ले न, निवासी न। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा अशोक सिंह। अशोक सिंह जी, तुस दस्सो, इत्थों दे रौह्ने आह्ले तुस? हां, एह् घर मेरा। सामनै? हां, एह् दिक्खो, जित्थै गड्डी लग्गी ऐ, एह् गड्डी मेरी ऐ। अच्छा, थुआढ़ी गड्डी ऐ। अच्छा, एह् सनाओ कि एह् जिसलै एह् सड़क 2-3 साल, 3 क साल होएआ बने दे, ते एह् जेह्ड़े इत्थै खड्डे पेदे न, इं'दे कन्नै किन्नी क तकलीफ ऐ म्हल्ले आह्लें गी ते लोकें गी ते आने जाने आह्लें गी? आखना कि खड्डे जेह्ड़े खड्डे न, एह्दे कन्नै दो चार बारी कोई मुड़े दा ऐक्सीडेंट बी होआ। बड़ी मुश्कल बेचारे जान तो बचे। केइयें लत्तां बाह्मां बी भज्जी गेइयां। भज्जियां। फिर एक्शन साहब इं'दे आए, उ'नें सारें बी आखेआ असें, उं'दे एडब्ल्यू बी आखेआ, एह् महाराज पुली ऐ। सन 47 कोला पैह्ले बाद पुली बनी। बेही दी ऐ पुली एह्? पुली बनी, बेही दी निं ऐ सर, पुली पूरी बनाई दी होना। एह् परला पासा आह्ला निं बनाने कन्नै अग्गों बंद करी ओड़ी, पैह्ले पुली। अच्छा, अग्गें, मतलब इद्धर बी नाला जेह्ड़ा बंद करी ओड़े दा। अच्छा, अच्छा। हून इ'नें पुली आखने अपनी जगह डक्की, पुली बंद करी ओड़ी। अच्छा। फिर नेईं, इ'नें बाहर खड्डा नाला बनाए दा इक इत्थै। अच्छा। आओ, तुसें दस्सना में। अच्छा, एह् जेह्ड़ा नाला। अरे, एह् नाला पानी आंदा हा, तुस इत्थै पाइप आई ही अंदर। अच्छा। अंदर पाइप पेई गेआ, फिर बी। अच्छा। एह् नाला इ'नें बनाया इत्थों सिद्धा। अच्छा। ओह् दिक्खो, अग्गें नाला बने दा बी ऐ, हून एह् उ'नें बंद कीता ओह्। ओह् बने दा, एह् खड्डा उ'नें सोचेआ भी नाला अस बनागे, पानी मतलब कड्ढने। एह् इत्थै जेह्ड़ी एह् पुली ऐ, ओह् बंद होने कन्नै गै जेह्ड़ा सारा एक्शन बस ओह् पुली दा गै। सारा जेह्ड़ा पानी ओह् सड़का पर आई जंदा। कन्नै गल्ल और अज्ज दी थोड़ी पुली, सन 47 दी बनी दी ऐ यार। अच्छा। सन 47 दे बाद पुली बनी ऐ, 69 दी पुली बनी दी ऐ। अच्छा। ते अज्ज पुली थोड़ी बंद होई सकदी ऐ। ठीक ऐ। गौरमैंट ढिल्ली ऐ, कुछ मलाजम लोक ढिल्ले न। हां। तां सर एह् गल्ल एह् होई। अच्छा, एह् इं'दे एह् म्हल्लेदार न, इं'दा आखना ऐ कि साढ़ा पानी दा निकास इस तरह पुली चा होंदा हा, क्योंकि एह् कोई दिक्खो जी, एह् 45 साल पैह्ले दी एह् पुली, 40-45 साल होए पैह्ले बनी दी, लेकिन अज्ज एह् कोई बंद थोड़े करनी ही। इसी पुली गी पूरे तरीके कन्नै साफ निं कीता, क्योंकि एह् बंद होई गेदी। अग्गें जित्थै एह्दा निकास आ, उत्थै बी जेह्ड़े उस पास्से आह्ले जेह्ड़े मालक हे जमीना दे, उ'नें बी अपनी जमीन जेह्ड़ी ऐ ओह् कवर कीती दी ऐ। ते हून इसी सरकार गी चाहिदा हा कि एह्दे कंढै कंढै इक बड्डा नाला बनांदी। हून कीती ऐ, पैह्ले सन 47 दे बाद एह् बिल्कुल ख'ल्ले खोले हे। अच्छा। एह् हून बंद पद्धरी कीती उ'नें, तां एह् पैह्ले ते सारे खोले हे। अच्छा। एह् हून बंद होए कोई एहो साल 2 साल दा जदूं कम्म कीता ना, ओह्दे बाद बंद होई गेआ। हून तुस केह् चांह्दे ओ कि केह् होना चाहिदा? सर, असें चाह्ने पानी निकलना चाहिदा, इक ते लोकां दी दिक्कत खत्म होई जा डिग्गने डग्गने आह्ली, अच्छा। ते दूआ लोकां दा निकास पानी निकलदा रौह्ग। अच्छा, इत्थै में दिक्खेआ कि एह् जेह्ड़े पूरे सड़का परा जिसलै पानी जंदा ऐ ते लोकें गी इन्नी ज्यादा तकलीफ होंदी, खासकर जेह्ड़े दोपेहिया वाहन न, जिसलै सामने दा गड्डी आंदियां, जिसलै क्रॉसिंग होंदी, हां। ते उसलै बड़ा दुख होंदा। बड़ा जी, सर, एह् दिक्खो, एह् जगह इस्सै पासै रुढ़ी दी रोड। अच्छा। गौरमैंट दा रोड रुढ़ा नी, ते गौरमैंट इस चीज सुनदी गै निं ऐ। अच्छा। दो चार बारी उ'नें आखेआ बी ऐ असें, भई तुस जेह्ड़ा मौका दिक्खो, एक्शन आखदा में कल आना, कल आना, अज्ज तगर आया कोई निं। अच्छा। दो त्रै बारी उं'दा एडब्ल्यू बी आया, उसी बी बेचारे असें दो त्रै बारी आखेआ। सर, ओह् बी अजें तगर कोई कार्रवाई कीती निं ऐ। हून कोई मरग ते तां कार्रवाई ऐ। मेरे कन्नै न हून इस जांडी दे इस वार्ड नंबर किन्ना जी एह्? 9। वार्ड नंबर 9 जेह्ड़ा एह् म्हल्ला पौंदा एह्दे इस रोडा दे सामनै, उत्थूं दे पैंच न। केह् नांऽ जी थुआढ़ा? करण सिंह। करण सिंह जी, सानू एह् दस्सो, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा बड़ा बड़ा सुआगत ऐ। ते सानू एह् दस्सो कि एह् जेह्ड़ी सड़क च जेह्ड़े नाला च दिक्खो पानी बगा दा, एह् जेह्ड़े खड्डे पे न, एह् सड़का एह् 2-3 साल गै होएआ बने दे, ते एह् जेह्ड़ा एह्दा केह् कारण ऐ ते तुसें केह् केह् कीता एह्दे बास्तै अजें तक? एह्दे महाराज एह् कारण ऐ, एह् पुली बनी ही। अच्छा। जिस बेल्लै सड़क बनी, अच्छा। उस बेल्लै सड़का ने पुली बनाई। बड़ी देर पैह्लें? आहो, जदूं सड़क बनी। 40-50 साल पैह्लें? आहो, जदूं सड़क बनी ऐ, हां। जांडी च, हां। ते एह् पुली पेदी ऐ। एह् जगह जेह्ड़ी ही डूंह्गी जि'यां एह् ऐ। अच्छा। एह् जगह डूंह्गी जेह्ड़ी इ'यां ऐ। इ'नें केह् कीता, एह् नमीं सड़क जिसलै हून दोबारा लगे ना करन, इसी डबल कीती, पैह्लें सिंगल ही ना, हां। जिसलै डबल कीती ते पीडब्ल्यूडी आह्लें बी सनाया असें ते इत्थै सड़क ऐ, लेकिन उ'नें एह्दी कोई गौर निं कीती ऐ। एह् जगह डूंह्गी, इ'नें मिट्टी भरी ओड़ी, अग्गों एह् पुली बंद करी। जिसलै उत्थै आए पीडब्ल्यूडी आह्ले, उस बेल्लै बंद निं ही होई दी। इत्थै ओह् इक पाइप पाई ओड़ी इन्नी। केड्डी कर? एड्डे एड्डे एड्डे, मतलब, अच्छा। पुली जिन्नी पाइप पाई दी। पुली उस बेल्लै नेईं बनाई, उ'नें पाइप पाई ओड़ी दी। ते इ'नें अग्गों बंद करी ओड़ेआ, एह्दी बजह कन्नै पानी जेह्ड़ा इस म्हल्ले दा जिन्ना बी ऐ पानी इत्थुआं। जिसलै एह् सड़क बनी, हून जिसलै दूई बारी जिसलै एह् चौड़ी होई ही तां हां, हां। उस बेल्लै इ'नें एह्दे बिच एह् नाले नेईं रक्खे, साइड पर अगर नाला रक्खे दा होंदा ते चलो पानी नाले दे थ्रू बी ऐ। कीता हा ना, नाले वास्तै कीता हा प्रपोजल, नाले दा प्रपोजल इ'नें कीता हा, लेकिन एह् अग्गें इ'नें करवाया कक्ख निं ऐ, डिपार्टमेंट ने कुछ निं कीता, नेईं ते उत्थै आखेआ ते उत्थों कोल लेइयै ते पूरा नाला बनाओ। इ'दा नाला बनग। ते इस म्हल्लै बी बनाओ ते जेह्दे कन्नै निकास पानी बाह्र निकलै, क्योंकि लोकें दा पानी ते घरा दा औना गै। आना ऐ, क्यों उच्ची जगह ऐ, नींदी जगह पानी आना। अच्छा। ते डिपार्टमेंट में एडब्ल्यू जेह्ड़ा इं'दा ऐ, इसी बी सनाया हा। ते एह् आखन लगा, "जी महाराज, तुसीं पंचायत च बनाओ जी फलाना।" साढ़ी पंचायत आह्ले कोई कम्म करा दे निं कुतै, जां कोई कम्म होए दे निं उं'दे। अच्छा। जेह्ड़े बैक टू विलेज दो त्रै बारी प्रोग्राम होए, ओह्दे च बी कोई कम्म निं होएआ। अच्छा। जेह्ड़े कम्म ओह् रक्खी ओड़दे उस बेल्ले चले दे, ओह् कोई हल निं होए हैन, ते ना गै ओह् बने। कल कोला बी बैक टू विलेज शुरू होआ दा, ते क्या उत्थै बी एह् मुद्दा रखोना थुआढ़ा एह्? मुद्दा केह्, साढ़े लोक जेह्ड़े पंच न जां दूए त्रिए, ओह् आखेआ असें जांडी इत्थै बैक टू विलेज प्रोग्राम नेईं रक्खना ऐ। अच्छा, एह्दा की बायकाट करना ऐ? अबे नेईं करना, करे दे कोई मेरे ख्याल कम्म निं करना ते उ'नें केह् करना ही? अच्छा। आह। ते तुसें इं'दी गल्ल सुनी कि इ'नें आखेआ कि इत्थै परानी पुली ही, एह्दे थल्लै पाइप बी पेदी ऐ, इं'दे लेकिन डिपार्टमेंट दे एडब्ल्यू बी आखे दा, अच्छा। उसी दस्सेआ बी ऐ मौके पर, लेकिन कीता उ'नें बी कक्ख निं। ते एह् जेह्ड़ी, इं'दा आखना हा कि एह् पुली बी थल्लै ही, लेकिन अग्गुआं बंद करने कन्नै एह् पानी जेह्ड़ा हून सड़का दे उप्पर जंदा। में इस सड़का दी गल्ल करां कि एह् सड़क पर जेह्ड़े खड्डे पौने कन्नै, पानी एह्दे बिच्च जाने कन्नै इन्ना कुछ ज्यादा खतरा ऐ। केईं बारी अस बी लंघने आं इत्थुआं मते बारी, जिसलै इक कन्नै सामनै मोटरसैकल आई जंदा नी, ते उसी बचाने दे चक्कर च आपूं बी अस केईं बारी खड्डे च एक्सीडेंट होए दो बारी इत्थै। बड़े बारी एक्सीडेंट, डिगदे बड़े लोक न। जगह रुढ़े दी। बड़े लोक। लेकिन जिन्ने चिर ओह्दा कंट्रोल निं होवे, ओह् बी दिक्खी लैओ जेह्ड़ी ऐ। इ'नें आखना ऐ कि इक साइड दा एह्दा, एह् सड़क दा पासा बी जेह्ड़ा ओह् थोह्ड़ा मता रुढ़ी गेदा, क्योंकि इत्थै बी डंगे जिसलै रोड च बनी ही ते उसलै डंगे दा प्रोविजन रक्खेआ, लेकिन इ'नें डंगे इत्थै नेईं बनाए, जेह्दे कारण हून एह् सड़क इक साइडें परा बवा दी बी ऐ। चलो, इं'दे कन्नै एह् समस्या इस मैह्कमे ने ते अपनी गंभीरता कन्नै लैनी चाहिदी और लोकें दी मसला जिंदगी दा ऐ ते होर इसी जल्दी ठीक करना चाहिदा। इ'यै आखदे होई में मेद करगा कि जल्दी गै इस खबर दिक्खने दे बाद मैह्कमा हरकत च औग। नमस्कार।